Hello, hello, hello. संत केन चले गे, यासाठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. सज्जन हो, आपणो मामा चले गो. आज 13 दन वेगे. ओरे निमित्त हरिभक्त परायण ये गावण्या सेवो आत्मारे मामारे चरित्रे पच गायवाळ छ. वा। परंतु सज्जनो, मामा आपणे माईती चले गो। हावनी। कोनी काई? वा। मनक्यार जीवनेर माई, हा। मनक्यार जीवनेर माई तीन वाते। हाव। तीन वाते जर चलेगी तो दुबार होटो आयेनी। आयेनी रे। कोनी काई? वा। तीन वाते जर चलेगी तो दुबार होटो आयेनी। हावनी। आत्मा शरीर से, हा। बाण तीर से, वा रे वा। वात जबान से। हावनी। ये तीन वाते एकना चलेगी। हाव। ये कनाई आवाळी छेनी। छेई। कना आपणो मामा चलेगो। वा, वा। ये आबा आवळो छेनी। हावनी। करतानी ओर जीवन चरित्रे पर वा। आपण ई कार्यक्रम करेवाळ छा। हाव। सज्जन हो, हा। देखो, येन संत केतने, कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा, ऐसा पक्षी उडून जाए दाही दिशा। वा, वा, वा। कोनी काई? हावनी। एकना चलेगो तो दुबार आयेनी। हाव। तो ई मामा, हा। ई प्रेमी मनक्यार। हाव रे। सेन हसन बोलेवाळो। वा। सेन आचो बोलेवाळो। वा रे वा। कोनी काई? हावनी। असो यो गरीब स्वभाव डोकरारो। वा। कोनी काई? वा। म जर मार साडू घर आवगो। हाव रे। तो डोकरीन हाण्यासी केदा जमाई आवगोच, चिया कर। हावनी। कोनी काई? वा। असो प्रेम रे डोकरान। हाव रे। कोनी काई? करतानी सज्जन हो। हा। ओर जीवनेन काहीतरी चिरकाल शांती मळ जाणू। हावनी। काहीतरी आचो। वा। कोण मार्ग मळ जाणू, आची जागा लाभ जाणू। हा। करतानी वो चरित्रे पर आज हरिभक्त पारायण डॉक्टर हमार सावळी ज्ञानेश्वर महाराज, हमार इंदल महाराज, कंटुलार ये भी आचे तराती गाये, अन हम भी वो परिपर गायवाळा छा। करतानी सज्जनो, संत केन चले गे, हा। कि बाबा रे, ये तीन जो रच वाते, ये तीन वाते, देखो धांद रच धांद, धांद तीनच पदरे रच। हाव। धांद तीन पदरे रच। हावनी बा। पण तीन पदरे माहिती वा। एकीन जर गुडा पडगो, तो हु पदर तुट जावच। हाव रे। जेर सारू साधू संत येन चले गे, सेवा भाया येन चले गो, हाव। जेतालाल येन चले गो। वा। से येन चले गे। हावनी। पण वो एकेच जीवती रे अन रेंताणी ये जगेर माई कार्य करन चले गे। हाव। आज उंदरो नाम अमर छ। वा। करतानी कुछ सज्जनो। हा। सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। अवतारी जेतालोल महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। सगुणा मौलिया गजराए तारे। हे थरात्री अंबा भवानी, तोन हमारो वंदन छ। हवा। हे याडी, हा। तार शिवाय पाको पान सुद्धा हालेनी। हालेनी। तार उपैसा कुणसी वात वेनी। वेनी, वेनी। तू सेन पैदा करेवाळी माता। हवा। जगेन तार उत्पत्ती तूच कर देची। हा, हा। कोनी काई? हवा। करतानी हम तारो नाम गाय, तारो नाम। गाय। अन वसी होत, जो बुद्धिरो देवता छ गणराया, वन जसे वंदन करन भजने सुरुवात करे, सुरुवात करे। गणपती गणेश तो नाम रो, गणपती गणेश तो नाम रो। गणपती गणेश तो नाम रो। गणपती गणेश तो नाम रो। लागली। हा। परतत्व खाणी चार, ए तारे कंती हुई? कोनी काई? वा। संत केते ओम नमो जी। हा। आद्या वेद प्रतिपाद्या, पाद्या। जय जय स्वज आत्मरूपा। वा, वा। देवा तुझ गणेशु, सकल, हा, प्रकाशु, मने निवृत्तेषु अवतारी जो जी। कोनी काई? हवा। शरीर तारो प्रकाश। हवा। तू शरीर छी। वा, वा। तू शरीर अंगेरो छी। हा। मान तोन मळो। वा। का? हा। तू बुद्धीरो दाता छी। बुद्धीरो भंडार तारे कंती भरो छ। हा। कोनी काई? वा। आणि कार्य तारे कंती चालच। वा, वा। तू एक सुखेरो दाता छी। छी, छी। सुखेरो। हवा। भगवान विघ्न हर्ता छी। हा, हा। करताणी, हा, तोन मान मळो माना। मळो। ओम नमो आदि माता भवानी। पालना कीजिए माना। हमारो वंदन गणपति। हमारो वंदन। बोलो, बोलो रे। हमारो वंदन गणपति। गणेश तोन हमारो वंदन। सगुणेती मानवू लेगो निर्गुणेना। हमारो वंदन गणपति। गणेश तोन हमारो वंदन। असे प्रकारे वंदन करे गणराया। हवा। तू बुद्धीरो दाता। वा छी। चार वेदेर माई तारो नाम छ। हवा। सो शास्त्रे माई तारो नाम छ। हा। कोनी काई? हवा। अन हम भी दर्शको तारो नाम गारे छा। हवनी। का के हमारे मा काई विघ्न न आणू। वा, वा। हमारे मा काई बाचाबाची येणू कोनी। हा, कोनी। करताणी गणराया। हा। तोन हम बलारे छा, तोन हम बलारे। हमार भजनेर माई आजो। हवा। आणि हमार भजनेर माई अंताणी। हा। भगवंत हमेन आछे कार्य घडा दे, कार्य घडाये दे। करण मामा चलेगो। चलेगो। ओर जीवनी पर थोडसोको, हा, एक भजन गावा। करताणी संत के प्यारे भाइयो, आई वेळा चुका कोनी मोते, काई करे वाळो गणा गोतारा। आई वेळा चुका कोनी मोते, काई करे वाळो गणा गोतारा। आई वेळा चुका कोनी मोते, काई करे वाळो गणा गोतारा। अरे रे वाता। धनी रे प्रभु रे हाते। लागी वाळा वा लागी जाते। काई करे वाळो गणा गोतारा। आई वेळा चुका कोनी मोते, काई करे वाळो गणा गोतारा। आई वेळा चुका कोनी मोता, काई करे वाळो गणगोता। हा। आपणो मामा चलेगो। कोनी काई सदर आपणेन भी जायेर छ। हवा। आपण काई रेवाळ छेनी। छेनी, छेनी। सवार आपणेन भी वोच दन छ। हवा। कोनी काई? हा, हा। पण मामा चलेगो, मामारो भाग्य। हवा। कोनी काई? हवा। कसो भाग्य? हा। मामा हेट पळणो। वा। आनंद जाणो। वा, वा। कोनी काई? हवा। पण काई काई जागा देखू छु म। हवा। घणी दशा छ। छ, छ। कोनी काई? हवा। पण ये मामारो पुण्य वेतो। हा। ई भाग्यवान वेतो। वा, वा। कोनी काई? हा, हा। करताणी सज्जनो। वा। असो कार्य, वा, असे भजन्या मळणो। हवा। एक मामारो भाग्य। हा। करताणी सज्जनो संत केन चलेगे बाबा रे। हा। बाबा, कि ये जीवनेर माई अंताणी। कोनी काई? ये जीवनेर माई अंताणी मनक्यारो लारा काईतरी नाम रे जाणो। हवा। मरावे। हा, तरी कीर्ती रूपी उरावे। कोनी काई? हवा। पछ एर सारू संत कह दिने। काई? लारेर छोड द। हा। अंगेर छोड द। वा। माईर सदा ल, माईर। सदा ल। मामा माईर सदान चलेगो। हवा। कोनी काई? हा, हा। सज्जनो, हा। घर जर बांधेरी है, वा, वा। तो बुढापणेम येईनी। येईनी, येईनी। कोनी काई? हवा। देवेन जर जायेर तो बुढापणेम येईनी। येईनी। कोनी काई? हा। पुढची कार्य करेरी है। वा। बुढापणेम येईनी। येईनी, येईनी। भजन जर बोलेरी है। हवा। तो बुढापणेम येईनी। येईनी। हाई वाते जवानपणेम वच। हावनी। करताणी संत के, हा, माईर सदा ल, माईर। सदा ल। आई वेळा चुका कोनी मोते। काई करे वाळो गणा गोतारा। वेळा चुका कोनी मोते। काई करे वाळो गणा गोतारा। काई करे वाळो। हा। आज जसो सवार छेनी। छेनी, छेनी। सवार काई आवाळो छ आपणेन मालम छेनी। छेनी। कोनी काई? हावा। अब घरे जाय करी आपणेन मालम छेनी। छेनी। कोनी काई? हा। बस सवार केन मालम छ? वा, वा। करताणी सज्जनो। हा। संत के दिने। हा। भविष्य काळ, भूतकाळ आणि वर्तमान काळ। वा, वा। हे तीन काळ छ। हावा। कोनी काई? हा। पछ आप लारा। वा। काई एगो लोकन आपण के दिया। वा, वा। हा। हा, नागोराव लक्ष्मण जाधव, एर सामती, हाई आपणे डोकरारो मोटो बेटा आणि मार साळो सुद्धा। हा। एर सामती 101 रुपया आपणे भजनेर माई बहुमान आवे, धन्यवाद, धन्यवाद। हा। वो आपणे दी हाते दिनो, पण भगवान सेवालाल महाराज चार हाते दिदा, हाई आपणो आशीर्वाद। करताणी संत को, सवारे सवारे रे वाळा वाता। रे हाता। बोल, बोल। लागी वाळा वाळा जाए दोते। काई करे वाळा गे नगोतारा। जाए होते, काई करे वाळा गे नगोतारा। काई करे वाळा गण गोतारा। होते, काई करे वाळा गण गोतारा। ई तो छेनी आपणे हातेमा। वा, वा। ई आपणे हातेम छेनी। छेनी, छेनी। तमार मार हातेम छेनी। छेनी। कोनी काई? हा वा। भगवान की लाठी आवाज नहीं देती। कहाँ पड़ती चोट मालूम नहीं होती। कोनी काई? हा वा। अरे आपणेन मालम छेनी। छेनी, छेनी। कोनी काई? हा। ये सर आपणेन आंगेरो काई केतु आयनी। आयनी रे। लारेरो के दिया। हा। आप चाड़ो जकोण करना क्या? हा वा। पण आंग काई छी आपणेन केनी मालम छेनी भविष्य काळेरो। हा, भविष्य काळेरो, वा। कोनी काई? हा वा। परंतु सज्जनो, हा, हा। संत के दिने। काई? शोनोक शनी हाची करावा विचार। वा, वा। करा व्यापार। भवसिंधु। अरे आपणे विचार जर दे। हा वा। आचो जर विचार करन चाले। वा, वा। तो मनक्या फसेनी वे ना। वा, वा, फसेनी। कोनी काई? हा वा। पण येर सारू, हा, हा। संत को तम आचे विचारे चालो। वा। कोनी काई? हा। तमारो जीवन सफल वच, सफल। वा। जन्माली रे आये दादा गे बा। आये तारे करार करना। तेरो संगत तारे दादा दे। काई करे वाळा गे नगोतारा। होते, काई करे वाळा गे नगोतारा। काई करे वाळा गे नगोतारा। होते, काई करे वाळा गे नगोतारा। जन्म लिदे, हावा। आयचा जगेमा। वा, वा। जन्म लिदे आयचा जगेमा। जगेमा, जगेमा। आयचा, कोनी काई? हावा। आयचा करार करण। हा, हा। कोनी काई? हावा। बापुरो करार वेगो। वा, वेगो। करारेर बादेर माई। हा, हा। बाबा, हा। ओर सामू जे जबाबदारी येती। वा। तू नागोरा सामी दे दिनो। हा। कोनी काई? अतरा दन केलागो म जबाबदारी संभाळो। हावा। अब नागोरा सामी जबाबदारी दे दिनो। दे दिनो। अब आती आंग जबाबदारी तू संभाळ। हावा। कोनी काई? हा, हा। ओपरेर संपगी। वा। कोनी काई? हाव। करताणी सज्जनो। काई? मनक्या जन्मेला आयचा। हावा। ओरो विचार करा, विचार। अरे रो। कोण आणू लागा रे, गलेला रे, गलेला। कोण आणू लागा रे, गलेला रे, गलेला। हे काई ले बाया सोबत। तोन आणू लागत रे, एकले ना रे, एकले ना। तोन जाणू लागत रे, एकले ना रे, एकले ना। हावा, काई ले जाया सोबते मा। काई ले जावाळा छा। हावा नी। मामा काई लेगो। काई कोनी। कोनी काई? हाव। अतरी भली जागा लेलदो। हा। खेत लेलदो, घर बांध नाको, पण सोबत कोनी लेगो, सोबत कोनी लेगो। सोबत काई आवाळा छा, संत के दिने, सुरत से किरत बड़ी। हा। सुरत से किरत बड़ी, बन पैकी बढ़ जाए। वा, वा। सुरत चली जाए। लेकिन किरत कभी ना जाए। कोनी काई? हावा। मनक्यार किरत जावाळ छेनी। छेनी, छेनी। कोनी काई? हावा। ओर सारू जर अटल नाम रकाडे रहिये। हा। तो कोनी काई कीर्ति करन जाव, कीर्ति करन। जाए रो। तो आणू लागा रे। कले ना रे, कले ना। मुठी बांधन तू आयो प्राणी। हवा। मुठी बांधन तू आयो प्राणी। आयो, आयो। हात पसारन जारो जारो छे, वा। कोनी काई? हवा। पचा? हा, हा। अरे काई आळो छेनी। छेनी, छेनी। कोनी काई, फक्त लारे कीर्ती उरच। हवा। कोनी काई? हा, हा। मनक्या जर चले गो नी। वा। लारेर जर लोक के दिने। हवा। ओर सारू जर हळहळ किदे। हवा। काई माटी येतो भा। काई येतो काई बा। येगो ये। वा। ओर सारू सारी लोक जर रोये। हवा। तो ओन आज जागा लाभच। हावनी। ओन स्वर्गेर माई लेलच। हवा। कोनी काई? हा। ये मामा सारू लोक घणे हळहळ किदे। किदे, किदे। पच हनु मनक्या सारू लारेर लोक हळहळ करणू। हवा। जना ओन स्वर्गेम जागा आच लाभच। वा, वा। कोनी काई? हा। लारेर मनक्या जर के दिने बेटा घणो खराब येतो। हवा। ठीक मरगो। ठीक मरगो। कोनी काई? हवा। ओन नरक भोगणू लागच, नरक भोगणू लागच। पण सर मग कुछ बापू जगेम आये छा। हवा। काहीतरी आछे काम करा, आछे काम। कोडी कोडी तू धन कमायो, धन कमायो। बीजा बीजा ती धन जोडो, धन जोडो। ओन छोडणू लागच रे। एकले ना रे, एकले ना। ओन जाणू लागच रे। एकले ना रे, एकले ना। ओ काई लेला सोबते कोडी कोडी तू धन कमायो। हवा। कोडी कोडी तू धन कमायो। वा, वा। कोनी काई? हवा। पिसा पिसा ती। हाव। धन जोडो। जोडो, जोडो। कोनी काई? हवा। ढेर धन जोडो। हवा नी। पण काई कोनी आयो, काई कोनी आयो। पण जेर सारू प्यारे भाईयो, हा। आपण कोडी कोडी ससारे छा। हवा। कोनी काई? हवा। पण हाई हा। ससारे छा। हवा नी। पण आपणे सोबतेर माई आवळो छेनी। छेनी, छेनी। कोनी काई? हवा। मग काई के लागो, मुठी बांधन आये बाबा। वा। हात पसारन जाये। हा, जाणो छे। आयेर वणा काहीतरी लाये छा। हवा। आणि जायेर वणा ले जायेर छे। वा। कोनी काई? हवा नी। लायेर वणा भगवानेन आपण केन आये छा। काई? भगवान। हा। म तोन बेईमान कोनी आळो। हा। तारो नाम वारंवार लियो। हा। कोनी काई? हवा। जन्म लिदे जना। हावनी। भगवानेन केन आवगे। वा। पण हे जन्म लेलदे। हा। भगवानेन आपण बेईमान हेगे। हवा। कोनी काई? हा। पण येर बादेर माई। हा। भगवान काई किदो? काई? बाबा, संसार दुःख मूळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे. हा, रात्रंदिवस तळमळ. कोनी काई? हवा। ये संसारे माई घाल दिनो। हवा। ये मग तळमळ करे लाग, तळमळ करे लाग। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नायक साहेब।